जय जोहार संगवारी हो, मन छत्तीसगढ़ी में आप मन के स्वागत है। आज फिर से एक बार हमर नया सफर के तैयारी संगवारी हो। आज हमन जात हन कोराडी के पास ही एक नया वाटरफॉल है, जेकर बारे से हमन सुने हन और ओकर नाम है मैगी। और आजकल के जो इंस्टाग्राम के इन्फ्लुएंसर मन है, ओ मन ह ओला खोजे है और पहले कोई जानत नहीं रहिस ओला, और ओमन नाम रखे मैगी। त हमन चलत हन अपन घर से, और हमर घर से वाटरफॉल के दूरी है मात्र 20 किलोमीटर। त आप मन ला हमन वहाँ जाबो और खुद घूमबो और आप मन ला भी दिखाबो। त हमर सफर अभी शुरू हो गए संगवारी हो, हमन अभी रास्ता में हन और हमन अभी कोराडी पहुँच गए हन। और आज मौसम भी बहुत बढ़िया है, बारिश होवत है, हल्का बारिश है। और अभी हमन ह कोराडी मंदिर से थोड़ा आगे निकल गए हन और रास्ता में हन। यहाँ से मात्र 3 किलोमीटर के अंदर में आप मन ला वाटरफॉल मिल जही संगवारी हो। कोराडी मंदिर के आगे से आप मन ला राइट लेके जाना है, जहाँ आप मन ला ये फाटक मिलही। और फाटक के आगे ऐसे सीन है संगवारी हो, हमन ला हमर मित्र ह दिखावत जात है आगे के रास्ता जो कोराडी में रहिथे। आप मन ला ऐसे ब्रिज मिलही, फिर आगे में चले के बाद थोड़ा से गांव है और तालाब टाइप में है थोड़ा से। ओकर बाद में आगे चल के आप मन ला ऐसे रास्ता मिलही, आप मन ला सीधा ही चलना है रास्ता पकड़ के। ओकर बाद में ऐसे जगह मिलही जो हमर दोस्त देखात है। अभी हमन चलत हन, थोड़ा पहाड़ टाइप में है और आगे जाए के बाद ऐसे कुछ नज़ारा मिलथे आप मन ला। और थोड़ा सा आगे जाए के बाद राइट ले हन हमन ह, थोड़ा उबड़ खाबड़ रास्ता है संगवारी हो, आप मन देख सकत हो कैसे है नज़ारा। और ये सामने पहाड़ दिखत है, सुंदर है संगवारी हो। और आगे बढ़े के बाद ऐसे नज़ारा है। आगे चले के बाद हमन ला टीना दिखत है नीला टाइप में, वो कुछ काम चलत है वहाँ, मजदूर मन के रहे के हरे। ओकर से हमन उतरबो, वहाँ के सामने से हमन गुजरबो, वहीं से सीधा जाना है संगवारी हो। और ऐसे रास्ता है, आप मन देख सकत हो, सीधा ही चलते हो, जो वायर दिखत है, खंबा है बड़े से, वहाँ चलना है अपन ला, चलत जाना है। हमन करीब आ गए हन संगवारी हो वाटरफॉल के। आगे चले के बाद हमन ज़्यादा दूर नहीं है और हमन पहुँच गए संगवारी हो। जस्ट एकर नीचे में हावे वाटरफॉल, आप मन देख सकत हो। हमर दोस्त मन उतरे नहीं सकत है, हमन ला सफर में मिले रहिस हमर संगवारी, उमन भी वहाँ जात है, त हमन साथी में आहन। और आप मन देख सकत हो बहुत नीचे है और बारिश हो रही है, इसलिए थोड़ा से बिछलन है। और हमन आप मन ला दिखा सकत हन कि वाटरफॉल है यह, और आप मन देख सकत हो कत्ता अच्छा दिखत है। और ज़्यादा बड़े नहीं है संगवारी हो, यहाँ छोटे से ही है और बहुत खूबसूरत है। आगे चलथन हमन, ये पहला वाटरफॉल है, एकर बाजू में ही एक और है। ये आगे चलत हन हमन। आगे चले के बाद देखथन और एक ठक वाटरफॉल है। आओ चलो देखथन अभी। आगे चले के बाद आप मन ला दिखाथन हमन ह अंदर के सीन। ये हरे अंदर में वाटरफॉल है एक और, और ये नहात है हमर दोस्त यार मन ह। और आप मन देख सकत हो कत्ता मजा आत हे। ये मैं हरो संगवारी हो, बहुत मजा लेत हो मैं भी ह। और ये मोर दोस्त हरे, सब मजा करत हन संगवारी हो। आप मन देख सकत हो कत्ता सुंदर नज़ारा है। यहाँ मस्ती करत करत हमर समय हो गिस संगवारी हो। यहाँ हमन 2 घंटा बिता हन और हमन अब वापस होत हन। आज के हमर वीडियो आप मन ला पसंद आइस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लू संगवारी हो और बेल आइकन ला भी दबा दू। ऐसे ही वीडियो आप मन के सामने में हमन लाते रहिबो। जय जोहार संगवारी हो।